गोपालकृष्णम् सन्तान गोपालकृष्णम् उपास्महे श्री सन्तान गोपालकृष्णम् उपास्महे श्री सन्तान गोपालकृष्णम् उपास्महे श्री सन्तान गोपालकृष्णम् श्री सन्तान गोपालकृष्णम् उपास्महे श्री सन्तान गोपालकृष्णम् उपास्महे श्री सन्तान गोपालकृष्णम् संतान सौभाग्य वितरण निपुणतरम् संतान सौभाग्य वितरण निपुणतरम् संतान सौभाग्य वितरण निपुणतरम् संतान सौभाग्य संततं सद्गुरु संतं सारसकरं संततं सद्गुरु संतं सारसकरं संतान गोपालकृष्णम् उपास्महे संततं सद्गुरु संतं सारसकरं संतान गोपालकृष्णम् सत्यभामसमेतं श्री रुक्मिणी सत्यभामसमेतम् अर्जुन प्रेमास्पदम् आश्रितजन फलदम् अर्जुन प्रेमास्पदम् फलदम् नर्तन मुरलीधरम् नर्तन मुरलीधरम् नखशुकसनक नारदम् नर्तन मुरलीधरम् नखशुकसनक नारदम् नीरजासनादिनुतम् नीलमेघजितगात्रम् नर्तन मुरलीधरम् नखशुकसनक नारदम् नीरजासनादिनुतम् नीलमेघजितगात्रम् उपास्महे श्री सन्तान गोपालकृष्णम् उपास्महे She comes from a small village. She wasn't able to complete her education and was asked to get married. She looked for an opportunity and joined Unnati. We get to learn many things in Unnati. Social skills, success skills, communications, English, computers, tally and values. I am a confident person today. I am a transformed person with a job today. Today, she is economically independent. Many like her have walked out of Unnati with the power to stand tall. We march towards empowering 1 million youth across the country.